वीडियो वायरल करिन। ओकर बाद रात के तड़के 11:30, 12 बजे पुलिस फोर्स मोर यहाँ चार ठो, पाँच ठो पुलिस वाले मोर यहाँ पहुँच गिस। अब मोला दरवाजा ला फांद के, दरवाजा ला ऊपर ले कूद के मोर घर के अंदर घुस गिस। अब बोलिस कि भाई आप ला ले आए हन, आप चलो। मैं एक बात ये अभी वर्तमान के कांग्रेस के भूपेश सरकार से मैं पूछना चाहूँ कि का आप छत्तीसगढ़िया मन के मुख्यमंत्री नो हो, कि आप विशेष एक जो संगठन बने हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, ओकर से संबंधित आप मुख्यमंत्री नो हो? का हमन वोट दे के आप मन ला एक छत्तीसगढ़िया चेहरा समझ के हमन आप मन ला वो गद्दी में पहुँचाएन? का ये हमर पाप हे? ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूछना चाहत हे। अगर ऐसे कोई बात हे तो आप स्पष्टीकरण दो कि मोला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अउ छत्तीसगढ़िया मन के वोट नहीं चाहिए, मैं कांग्रेस पार्टी के मोर स्वतः वोट हे, जेकर से मैं जीत लूँ अगला चुनाव ला, ऐसे आप घोषणा कर दो। बोल छत्तीसगढ़ महतारी के जय। छत्तीसगढ़ महतारी के जय। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज हमन आए हवन आईटीआई कोरबा म और एमे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जम्मो सेनानी मन सकलाए हवय और काबर कि जो भेंट मुलाकात रंजना कटघोरा म होने वाला रहिस हे मुख्यमंत्री भूपेश बघेल के, ओ मेर छत्तीसगढ़िया क्रांति सेना मन परमिशन मांगिन और एमन ला नजरबंदी कर दिन के पुलिस मन, जितना अधिकारी है, चाहे अतुल दास भैया है जो कि कोरबा के अध्यक्ष है, तो पूरा घटनाक्रम ला जानबो। सबसे पहले जैनेंद्र भैया से जानबो हमन के पूरा घटनाक्रम ला, आप मन एक बार बता दो। जय जोहार। सबसे पहले मैं अपन परिचय बता देता हूँ। मोर नाम जैनेंद्र कुर्रे, छत्तीसगढ़िया जिला संयोजक, छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। घटना इसे है कि हमन ला जानकारी मिलिस समाचार पत्र के माध्यम से और प्रोटोकॉल के माध्यम से कि मुख्यमंत्री महोदय छत्तीसगढ़ के कोरबा जिला में आगमन है, ग्राम रंजना और नोनबिर्रा में। तो जिला से बहुत सारा विषय ला, संबंधित विषय ला लेकर के हम मुख्यमंत्री महोदय ती भेंट करबो कहिके ऐसे हमन के संगठन में विचार विमर्श होइस। ओकर बाद हमन एक पोस्ट वायरल करेन, जेमा म हमर जिला से जितना भी संगठन के सेनानी जुड़े हे, ओमन ज़्यादा से ज़्यादा संख्या में वो भेंट मुलाकात कार्यक्रम में जा सकी। जैसे ही छत्तीसगढ़िया क्रांति सेना के हमर जो प्रदेश मंत्री है दिलीप मिरी जी, वो फेसबुक में, व्हाट्सएप में ये सब ला वायरल करेन, फिर लगातार हमन भी वायरल करेन कि केवल जाके भेंट मुलाकात में मिल के कोई विरोध नहीं करना रहिसे, केवल जिला से संबंधित और जो सरकारी योजना चलत हे, ओमा जो बंदरबाट होथे, यहाँ डीएमएफ फंड के जो बंदरबाट होथे, नेशनल हाईवे में जो अनर्गल तरीका से गिट्टी मुरुम ला खोदाई करत हे, ओकर बारे में जानकारी, और यहाँ के पुलिस विभाग कैसे यहाँ मिली भगत करके कोयला चोर, डीजल चोर, ये मन ला संरक्षण देथे, ये विषय में हमन ला जानकारी देबो, अइसे करके हमन योजना बनाए रहेन। लेकिन पता नहीं, शायद मुख्यमंत्री महोदय के आदेश रहिसे, यहाँ के आला कमान, यहाँ के पुलिस अध्यक्ष महोदय या कलेक्टर महोदय ला गवारा नहीं गुजरिस के ये जिला में जो अवैध काम चलत हे, ओला हम मुख्यमंत्री तक जाके बता सकी। ते पाए के सबसे पहली हमर प्रदेश संगठन मंत्री है सुरेंद्र राठौर जी, जो भटोरा, ग्राम भटोरा में रहिथे, ओमन ला सबसे पहले रात 12 बजे जाके, रात के 12 बजे? रात के 12 बजे जाके वहाँ पाँच से छः पुलिस जाके उमन के घर पहुँच गिस, दबिश दिस। अच्छा। वहाँ बोलिस कि आप मन हमर साथ जाए ला पड़ही। ओकर बाद भैया कुछ बात करिस कि अभी रात हो चुके हे, सुबह तक के मोहलत दे दो, सुबह मैं आप मन के साथ चल दूँ। अच्छा। बाकी घटनाक्रम ला मैं भैया बताही, ओकर बाद ये विषय से संबंधित अउ ज़्यादा बात ला मैं बताहूँ। तो मैं सुरेंद्र एक, हाँ। दो तीन क्वेश्चन है। आपन जो मुलाकात करे बर आवेदन आपन कहाँ दिया, कलेक्टर ला दिया, के एसपी साहब ला दिया? सबसे पहले मैं बता देना चाहत हूँ, ये तो एक समाचार पत्र में मुख्यमंत्री आते से जानकारी मिले, तो आवेदन निवेदन दे कोई बात नहीं है। अच्छा। भाई, जन चौपाल लगे, जन चौपाल में तो आम जनता जाबे करही। हम मुख्यमंत्री ला अपन वोट दे करके जिताए हैं, तब जाके इतका बहुमत से आज कांग्रेस पार्टी के सरकार बने हे। आम जनता के हित में बने सोचेन। हम जनता के हित के बात ला लेकर के मुख्यमंत्री के भेंट मुलाकात में जाने वाला रहेन, लेकिन हमर साथ ऐसे कृत्य काबर होइस, ये सवाल ये छत्तीसगढ़िया समाज ला पूछना चाहिए, छत्तीसगढ़ के जनता ला पूछना चाहिए कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी और छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के लड़ाई लड़त हे, तो वो संगठन मुख्यमंत्री से मुलाकात करके जनहित के मुद्दा से संबंधित विषय ला लेके बात रखना चाहत रहिसे, तो एकर से तकलीफ काबर, काबर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जितना पदाधिकारी है, सेनानी है, जेमन मुख्य रूप से चेहरा सामने रख के लड़ाई लड़त हे, ओमन ला रातों रात और सुबह बिना 5 बजे, 6 बजे से उठा के काम करिस हे पुलिस, कोरबा पुलिस। अच्छा, त अब हमन जानबो जो सुरेंद्र राठौर भैया हे, एमन के घर बतात भैया के रात के 12 बजे पुलिस अब पहुंच गिस। त आप मन लोग का चीज में पहुंचे रहिस पुलिस ह? जोहार छत्तीसगढ़, मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश संगठन मंत्री। ये विषय ऐसे है कि परसों के घटना है, शाम के 6 बजे करीब, 6-7 बजे करीब, जैसे मुख्यमंत्री के आगमन के प्रोटोकॉल जारी हुईस। जारी होए के बाद में, हाँ, प्रदेश से हमला ये इंस्ट्रक्शन मिलिस हे कि आप मन क्षेत्र हित के मुद्दा ला लेके आप मन मुख्यमंत्री से जन चौपाल में बात रखो। अब पूछो कि भाई का है इतना और काबर इस तरह के भ्रष्टाचार और ये तरह के अनियमितता बढ़ते जात हे। दूसरी चीज, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया सरकार बने हे, तो छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के सांस्कृतिक सभ्यता और मन के धरोहर ला काबर मिटाए जात हे, ये सब चीज के वहाँ आवेदन निवेदन करो और उनसे, वहाँ ऊपर से पूछो। ये संबंध से हमारे प्रदेश मंत्री दिलीप मिरी जी वीडियो वायरल करिन। ओकर बाद रात के तड़के 11:30-12 बजे पुलिस फोर्स मोर यहाँ, चार ठो पाँच ठो पुलिस वाले मोर यहाँ पहुँच गिस। अब मोला दरवाजा ला फांद के, दरवाजा ला ऊपर ले कूद के मोर घर के अंदर घुस गिस। अब बोलिस कि भाई आप ला ले आए हैं, आप चलो। मैं बोले कि मैं, चूंकि मोर माता जी की अभी स्वास्थ्य बहुत ज़्यादा खराब है, पैरालिसिस में हुआ और ओकर तबीयत, पैर भी टूट चुके हैं, तो मैं बोले पुलिस वाला से निवेदन करें कि भाई अभी रात भर रहे दो, मोर माता जी ला समय बेसमय उठ के मोला ओकर ध्यान रखे ला पड़थे, तो अभी मोला रहे दो, भले मोर दरवाजा में एक पुलिस बैठा दो। तो रात भर एक पुलिस वाला ला मोर दरवाजा में बैठाए रहिन हे। और ओकर बाद में अब जैसे सुबह मैं उठे हों, त पुलिस वाला, पाँच छः जन पुलिस वाला मोर घर गइन, मोर घर आए के बाद दरवाजा खोल के, मैं अपन जो दो ठो कुत्ता है, ओमन ला खाना देत रहे हों, तो ओकर बाद मोला उठा जबरदस्ती खाना ला फेंकवाइन, फेंको खाना को, चलो हमारे साथ, और उठा के मोला बगैर कुछ बताए कुसमुंडा थाना में लाके बैठाइन। मैं पूछत भी हूँ कि मोला काबर ले जाए जात हे, तो नहीं बोलिस, आप छत्तीसगढ़िया क्रांति सेना के हो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक संगठन है, ऐसा संगठन है, वैसा, बहुत तरह के बात बोले गिस। अब मोला बोले गिस कि आप इधर उधर करोगे तो आपको मार भी पड़ेगा, बोल के ये ऊपर से निर्देश है। तो मैं बोला, ठीक है भाई। पर्टिकुलर रीजन नहीं बताए वो लोग? नहीं, पर्टिकुलर कोई रीजन नहीं है। मैं ओमन ला लेटर भी पूछे कि भाई मोर गिरफ्तारी के वारंट दिखा दो। हाँ, वारंट। मैं अपराधी हूँ तो बोला, वारंट दिखाओ, तो कोई वारंट नहीं मिलेगा कहिस, यहाँ पुलिसिंग चलता है कहिस। अच्छा। तो ये तो सरासर पुलिस की गुंडागर्दी है कि भाई कोई भी आदमी ले कितको समय उठा लेना और ओकर अपराध ला नहीं बताना, ना ओकर गिरफ्तारी वारंट बताना ओला। तो ये तरह के अपराध के हम निंदा करत हन, ये तरह के घटना की निंदा करत हन कि हमर साथ, एक छत्तीसगढ़िया के साथ और छत्तीसगढ़िया सरकार आए के बाद में ये तरह के हो, तो छत्तीसगढ़ प्रदेश के जनता ला ये सरकार से, वर्तमान सरकार से पूछना चाहिए कि का छत्तीसगढ़ राज्य बने के बाद में छत्तीसगढ़िया मन के साथ में यही तरह के दोयम दर्जा मोला ढकेले जाही? का हक अधिकार के बात करइया मनखे मन ला उठा के पुलिसिया कार्रवाई के तहत ओकर रिकॉर्ड ला खराब किए जाही, बार बार ओकर आत्मसम्मान ला ठेस पहुंचा जाही? का यही पुलिसिंग है? का यही शासन है? ये शासन नहीं, कुशासन है। एकर हम घोर निंदा करथन। अच्छा, और जितना आप मन के जितना पदाधिकारी मन ला और कौन कौन ला जेल में डाले गिस? मोला उठाए के बाद में हमर प्रदेश, जिला अध्यक्ष अतुल दास महंत जी ला उठाए गिस, ओहू ला ये तरह के कोई खबर नहीं दिए गिस और एकदम भूखे प्यासे ओला दिन भर रखे गिस हे कोतवाली थाना में। और रात के 7-8 बजे, 9 बजे ओला 151 के धारा के तहत ओला कार्रवाई करके ओला जेल भेज दिए गिस। अच्छा। और ओकर बाद में दीपका में सुबह से उठाए गे रहिस हमन पाँच, सात, आठ सेनानी ला, और दीपका के सेनानी मन ला भी एक सेत मसीह करके लड़का है, वो दीपका खड़ के एक सेनानी है। और चूंकि ओहर वर्तमान में कांग्रेस के युवा ब्रिगेड के पदाधिकारी है, कांग्रेस के युवा ब्रिगेड के पदाधिकारी है, और चूंकि संगठन ला हमर सपोर्ट करथे ओहर, तो ओला उठा लिए गिस, ओला उठाए के बाद में जेल भेज दिए गिस। अभी वर्तमान में वो कटघोरा जेल में बंद है। अच्छा। कटघोरा जेल भेज दिए गिस और जमानत भी नहीं दिए गिस। तो पकड़े के बाद कितना आदमी मन ला छोड़िस और कितना झन अभी जेल अंदर है? पकड़े के बाद में कोई भी बगैर अपराध दर्ज किए मोला बस छोड़े गिस और तीन चार सेनानी ला छोड़े गिस। ओकर बाद अन्य दो तीन सेनानी है, ओमन ला अपराध पंजीबद्ध किए गिस, जैसे अतुल दास महंत जी ला 151 के तहत ओला जेल भेजे गिस और सेत मसीह ला 107, 16 और 151 के तहत कार्रवाई किए गिस। अभी वो जो वर्तमान में जेल में है। अच्छा, तो सर, आप मन से जानना चाहबो कि एकर पीछे आप मन ला का लगथे, काकर हाथ हो सकत हे? मैं बताना चाहूँ, जैसे कि सोनिया गांधी के बेरा म देश म आपातकाल लगे रहिसे, वैसे भूपेश बघेल छत्तीसगढ़ म अघोषित आपातकाल चलावत हे। तेकर पाय के कोई भी जनहित के जो मुद्दा चलात हे, जो जनहित के बात करत हे, ये शासन म बैठे जो नुमाइंदा हे, जो मंत्री नेता बने हे, अउ जे सरकार के मनखे हे, अधिकारी हे, अफसर हे, ओमन जो घोटालाबाजी करके सरकार ला पैसा पहुंचात हे, अउ ये गलत काम के जो आवाज उठात हे, जैसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार 7-8 बछर ले गलत काम के घोर विरोध करत हे अउ छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के लड़ाई मुखर होके लड़त हे, ते पाय के विशेष रूप से छत्तीसगढ़िया क्रांति सेना बर आपातकाल लागू कर दिया गए हे। अच्छा। छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोई भी एक्शन लिही, बिना कोनो एफआईआर के, बिना कोनो अपराध पंजीबद्ध करे, ओला उठा के जेल भेजे के काम ये छत्तीसगढ़ म कांग्रेस के भूपेश सरकार करत हे। ये बात मैं छत्तीसगढ़ के जनता ल बताना चाहत हूँ। अच्छा, तो आप मन सरकार और जो प्रशासन है, ओमन ला का संदेश देना चाहते हैं, का बोलना चाहते हैं? सरकार और प्रशासन ला तो यही संदेश देना चाहत हन कि कोई भी छत्तीसगढ़िया, कभी भी कोई राज्य और कोई जिला या कोई भी चीज बनथे, तो वहाँ के मनखे मन के, मूल निवासी मन के हक अधिकार सुरक्षित रहे, एकर बर बनाए जाथे। और वहाँ निवास करने वाला संपूर्ण व्यक्ति मन के कानूनी और सामाजिक और आर्थिक दायरा ओकर तय किए जाथे और ओकर हनन ना हो। मगर आज वर्तमान में छत्तीसगढ़ प्रदेश में कांग्रेस के सरकार हे और जो प्रशासनिक व्यवस्था ये अपन रंगदारी और जो गुंडागर्दी करत हे, ये वर्तमान समय में छत्तीसगढ़ प्रदेश बर और ना कांग्रेस सरकार बर सही नहीं है। एला चेते और एला ठीक करे चुनाव से पहली, अन्यथा पूर्व में जैसे भाजपा के 15 साल के सरकार ला 15 सीट में समेट देहेन, तो ये 5 साल के सरकार ला पाँच सीट में समेटे में छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला देर नहीं लगे, ये दावा करथन हमन। अच्छा, तो भैया, अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अब आगे का कार्यक्रम है, का आगे करना चाहते हैं आप? मोर नाम सुरजीत सोनी है, जिला उपाध्यक्ष छत्तीसगढ़िया क्रांति सेना। अभी भी कल के जो घटना होए हे, कल के हमर जो पदाधिकारी मन ला उठाए के बाद अभी भी पुलिस के साथ नहीं बुताए हे। अच्छा। अभी भी सुने में आए हे कि मोला, जनेंद्र कुर्रे ला, दिलीप मिरी ला, इनको उठाओ, इनके ऊपर कार्रवाई करो, इनका बकिया उधेड़ो। ये कौन से तरीका से पुलिस हमर संग व्यवहार करत हे, समझ नहीं आत हे। छत्तीसगढ़िया सरकार, हम छत्तीसगढ़िया मन के राज है, छत्तीसगढ़िया मन के सुनवाई होही, छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के बात होही, ये सब ला लेके सोचे रहेन, लेकिन पुलिस के किस टाइप के गुंडागर्दी है कि अभी भी वो सुरजीत सोनी, जनेंद्र कुर्रे, दिलीप मिरी ला खोज ढूंढ करवात हे। मतलब ऐसा वारंट निकाल दिया आप मन के नाम? ऐसे हमर तक सुनाई आए हे कि इनको उठाओ किसी भी तरीका से। तो आखिर ये होत का है छत्तीसगढ़ में? पुलिस हा अपन किस टाइप के दादागिरी चलाना चाहत हे? आम जनता ला एक अपन मुखिया से मिले बर वंचित करत हे, अपन लोकतंत्र में ओकर हत्या करे जात हे। का जनता ह स्वतंत्र नहीं है अपन आवाज उठाए बर? इस टाइप के नीति पुलिस के एकदम समझ से परे है। अच्छा, तो भैया, आज का चीज में सकलाए हवा सेनानी मन यहाँ? आज हमन विशेष रूप से जो छत्तीसगढ़ में पर प्रांत से जो मनखे आहे, लगातार हमन हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, हमर धरोहर, हमर चिन्हारी के नाम ला परिवर्तन करके हमर संस्कृति ला जो मेटे के काम करत हे, हमर नदिया, नरवा, तरिया, हमर चौक चौराहा, है ना, एकर नाम ला जो परिवर्तन करे के काम करत हे, एकर विरोध छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ छत्तीसगढ़िया समाज करथे कि हमर चिन्हारी हे, हमर पुरखा मन एकर नाम ला गढ़े रहिस हे कि छत्तीसगढ़ के एक विशेष पहचान हो, एक चिन्हारी हो, ते पाय के ओला ये पर प्रांत से कुछ बछर म एक धड़ल्ले से जो पर प्रांतीय मनखे मन यहाँ जिए खाए आइन, ते मन अब हमर संस्कृति ला मेटे के बूता करत हे। अपन इहाँ लाए चिन्हारी ला, अपन देवता धामी ला, अपन पुरखा के नाम म इहाँ के चौक चौराहा, इहाँ के नदिया तरिया के नाम ला बदले के काम करत हे। एकर छत्तीसगढ़िया क्रांति सेना घोर विरोध करथे। वही विषय म आज महामहिम हमर जो राष्ट्रपति हे, ओकर नाम पे हम कलेक्टर के द्वारा एक ज्ञापन आज सौंपे आए हैं। अच्छा। जी। तो संगवारी हो, एमा देख सकत हा अपन छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला किस प्रकार से पुलिस प्रशासन ह प्रताड़ित करत हे। प्रताड़ित ही बोल सकत हन, जिस प्रकार से मतलब परेशान करत हे, बिना नोटिस, बिना वारंट दिखाए मन ला जेल में डाल दिए जाथे, जब मन करत हे तब। और यहाँ तक कि जैसे भैया बता दिस कि ओकर घर दरवाजा बंद रहिस, त पुलिस मन दीवाल कूद के भी गिन, और एक पहरेदारी बर भी एक पुलिस वाला रहिस हे, है ना। तो ये मन डिमांड करत हे, मांग करत हे कि मतलब बताया जाए कि का चीज बर इसना कार्रवाई करे जाथे पुलिस प्रशासन के द्वारा, और ये मतलब काबर अपन मुखिया से मिले नहीं दिए जाथे। तो ये सारे क्वेश्चन एमन उठात हवय, और आज एमन महामहिम राष्ट्रपति जी ला ज्ञापन सौंपे आए हे, जो भी नाम फेरबदल होथे नदिया नरवा जो सबके पुरखा वाला, तो ये सब मुद्दा एमन उठात हवय छत्तीसगढ़िया क्रांति सेना। बोलना चाहूँ मैं एक बात, ये अभी वर्तमान के कांग्रेस के भूपेश सरकार से मैं पूछना चाहूँ कि का आप छत्तीसगढ़िया मन के मुख्यमंत्री नो हो, कि आप विशेष एक जो संगठन बने हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, ओकर से संबंधित आप मुख्यमंत्री नो हो? का हमन वोट दे के आप मन ला एक छत्तीसगढ़िया चेहरा समझ के हमन आप मन ला वो गद्दी में पहुँचाएन? का ये हमर पाप हे? ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूछना चाहत हे। अगर ऐसे कोई बात हे तो आप स्पष्टीकरण दो कि मोला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अउ छत्तीसगढ़िया मन के वोट नहीं चाहिए, मैं कांग्रेस पार्टी के, मोर स्वतः वोट हे, जेकर से मैं जीत लूँ अगला चुनाव ला, ऐसे आप घोषणा कर दव। इस तरीका से छत्तीसगढ़िया मन के आवाज उठाने वाला छत्तीसगढ़िया क्रांति सेना संगठन ला आपातकाल के दिशा में लेके मत जाव, नहीं तो जैसे आज भाजपा के हो हे 15 साल के जो सरकार के, वैसे 5 साल के सरकार आपो के हो जाही। जोहार छत्तीसगढ़।